सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून साइंस बाब 10 सबक पहिरियों रोशनीअ बाबति असांजी ॼाण What we know about light। ॾोहटनि ऐं ॾोहटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक खां असां हिकिड़ो नओं बाब शुरू था कयूं जंहिंजो उनवान आहे रोशनी ऐं उन जूं ख़ासियतूं लाइट एंड इट्स प्रॉपर्टीज़। ॿारो रोशनीअ जे बारे में असां पोएं साल यानी 5 दर्जे में पढ़ी चुका आहियूं। उन खां अलावा असां हिन महिल ताईं जेके सबक साइंस में 6 दर्जे में पढ़िया आहिनि उन में बि काफ़ी जायुनि ते असां रोशनीअ जो ज़िक्र कयो आहे। सो छो न अचो त पहिरीं पंहिंजूं उहा मालूमात खे ताज़ो कयूं जेका असां वटि आहे, यानी जेको असां 5 दर्जे में पढ़ी चुका आहियूं ऐं जेको हिन महिल ताईं असां 6 दर्जे में रोशनीअ जे बारे में पढ़ी चुका आहियूं। सो हिन सबक में असां उन मालूमात खे ताज़ो कंदासीं। ॿारो असां 5 दर्जे में पढ़ियो हो त रोशनी तवानाईअ जो हिकु क़िस्म आहे। रोशनी सिधी लीक में हले थी। असां ॿिनि क़िस्मनि जे जिस्मनि जे बारे में पढ़ियो हो, हिकिड़ा रोशन जिस्म ऐं ॿिया गैर रोशन जिस्म। असां पढ़ियो हो त उहे जिस्म जिन मां रोशनी ख़ारिज थींदी आहे उनखे असां रोशन जिस्म चवंदा आहियूं ऐं जिन मां जेके रोशनी खे वापसि मोटाईंदा आहिनि उन्हनि खे असां गैर रोशन जिस्म चवंदा आहियूं। असां गैर शफ़ाफ़ शयुनि जे बारे में पढ़ियो हो, उहे शयुनि खे रोकण सां उनजा पाछा था ठहनि। असां इहो पढ़ियो हो त चंड ग्रहण ऐं सिज ग्रहण बि रोशनीअ खे रोकण सां था ठहनि। असां पढ़ियो हो त इन ॻाल्हि जे दारोमदार ते त शयुनि मां या जिस्मनि मां रोशनी लंघी सघे थी या नथी लंघी सघे या थोरी लंघे थी ऐं बाक़ी नथी लंघे। असां 3 क़िस्मनि जा जिस्म ॾिठा, हिकिड़ा शफ़ाफ़ जिस्म जिन मां रोशनी आर पार लंघी सघंदी आहे, या नीम शफ़ाफ़ जिस्म यानी अधु शफ़ाफ़ जिस्म जिन मां थोरी रोशनी लंघी सघे थी ऐं बाक़ी नथी लंघे, ऐं गैर शफ़ाफ़ जिस्म जिन मां रोशनी नथी लंघी सघे। गैर शफ़ाफ़ जिस्मनि जा मिसाल आहे किताब, मेज़, भित वग़ैरह। नीम शफ़ाफ़ जा धुंधलो शीशो, सणबो कागज़ वग़ैरह। ऐं शफ़ाफ़ जिस्मनि जा असां जेके मिसाल ॾिठा हो शीशो, प्लास्टिक मां ठहियल नंढड़ी शीट जेका विढ़ण वारी हूंदी आहे। असां इहो बि ॾिठो हो त जेके गैर शफ़ाफ़ जिस्म आहिनि उहे तमामु गहरा ऐं ऊंधा पाछा था ठाहिनि। नीम शफ़ाफ़ जिस्म हल्का ऐं धुंधला पाछा था ठाहिनि, पर शफ़ाफ़ जिस्मनि जो को बि पाछो कोन थो ठहे। ॿारो रोशन जिस्म उहे हूंदा आहिनि जिन मां रोशनी निकिरंदी आहे, यानी जेके रोशनीअ जो मुख़रिज हूंदा आहिनि ऐं उन में रोशनी ठहंदी आहे उन मां निकिरंदी आहे। हिकिड़ा कुदरती आहिनि जीअं चंड थियो, ऐं ॿिया सभु तारा जेके आहिनि उहे कुदरती तौर ते रोशन हूंदा आहिनि, मुनवर हूंदा आहिनि ऐं ल्यूमिनस ऑब्जेक्ट चलाईंदा आहिनि। अहिड़ी तरह टॉर्च थियो जेको भित में लॻल या छित में लॻल बल्ब आहिनि उहे थिया, ऐं कुझु जानदार बि जीअं खुड़ख बि थो थियो उन में बि रोशनी निकिरंदी अथव, उहे पाण रोशनी ठाहींदा आहिनि, रोशन हूंदा आहिनि उहे। ऐं अहिड़ी तरह कुझु जेली फिश हूंदी आहे, यानी जेली वारी मच्छी हूंदियूं आहिनि, उहे बि रोशन जिस्म हूंदा आहिनि, ल्यूमिनस ऑब्जेक्ट्स हूंदा आहिनि। कुझु ऑब्जेक्ट्स जेके आहिनि उहे गैर रोशन हूंदा आहिनि, यानी नॉन ल्यूमिनस हूंदा आहिनि। उहे रोशनी ख़ारिज कोन कंदा आहिनि, उहे रोशनी जो मुनवर कोन हूंदा आहिनि। इन में पेन थी वई, टेबल थी वई, या मेज़ थी वई, भित थी वई, कलम थी वियो तव्हांजो, किताब थी विया, इहे सभु जेके आहिनि उहे गैर रोशन जिस्म आहिनि। इन खां अलावा कुझु जिस्म हूंदा आहिनि जेके जगमगाईंदड़ या चमकदड़ जिस्म चवाईंदा आहिनि, इल्यूमिनेटेड ऑब्जेक्ट्स। जीअं चंड थी वियो, असांजो चंड असांखे रोशन लॻंदो आहे पर रोशनी उन मां कोन निकिरंदी अथव। सिज जी रोशनी उन ते पवंदी आहे, उन खां टकराई मोट खाईंदी आहे, ऐं मोट खाई जॾहिं धरतीअ ते ईंदी आहे असांखे नज़र ईंदी आहे त ईअं लॻंदो आहे ॼण त चंड बि थो ॿरे, पर चंड कोन ॿरंदो आहे, इहा दरअसल सिज जी रोशनी हूंदी आहे जेका मोट खाईंदी आहे। अहिड़नि जिस्मनि खे असां जगमगाईंदड़ यानी चमकंदड़ जिस्म चवंदा आहियूं, इल्यूमिनेटेड ऑब्जेक्ट्स। पर तव्हांखे ख़बर आहे त जेके इल्यूमिनेटेड ऑब्जेक्ट्स हूंदा आहिनि उहे बि असल में गैर रोशन जिस्म ई हूंदा आहिनि, छो त उहे पाण रोशनी कोन ॾींदा आहिनि। सो हक़ीक़त में सिर्फ़ु 2 क़िस्म थींदा आहिनि जिस्म जा, हिकिड़ा रोशन जिस्म ऐं ॿिया गैर रोशन जिस्म, यानी ल्यूमिनस ऑब्जेक्ट्स ऐं नॉन ल्यूमिनस ऑब्जेक्ट्स। नॉन ल्यूमिनस ऑब्जेक्ट्स जेके आहिनि गैर रोशन जिस्म उन जो ई हिकिड़ो क़िस्म आहे चिमकंदड़ यानी जगमगाईंदड़ जिस्म। ॿारो असांखे ख़बर आहे त असां शयुनि खे तॾहिं ॾिसी सघंदा आहियूं जॾहिं रोशनी उन्हनि मां मोट खाई असांजे अखियुनि में दाख़िल थींदी आहे, यानी रोशनी सिज जी उन शइ ते पई जेको असांजे घर जो कमु आहे, होमवर्क आहे, उतां मोट खाई असांजे अखियुनि में पई, तॾहिं असांखे उहा शइ जेका आहे उहा नज़र में आई। अमल कीअं कंदी आहे रोशनी? असांखे ख़बर आहे त कंहिं बि शइ ते जॾहिं रोशनी पवंदी आहे
त उतां मोट खाईंदी आहे, अहिड़ी तरह अमल कंदी आहे। असां जॾहिं अखि जो अभ्यास पिए कयो 6 दर्जे में, तॾहिं असां पढ़ियो त असां कंहिं शइ खे तॾहिं ॾिसी सघंदा आहियूं जॾहिं रोशनी उन तां मोट खाई असांजे अखियुनि में पहुचंदी आहे। अखि में उनजो अक्स ठही पवंदो आहे ऐं अखि जा मुख़्तलिफ़ सां पाण में गॾिजी उहो अक्स ठाहींदा आहिनि। असांखे ख़बर आहे त शफ़ाफ़ जिस्म उहे हूंदा आहिनि जिन मां रोशनी आर पार लंघी वेंदी आहे, उनजो पाछो कोन ठहंदो आहे। नीम शफ़ाफ़ यानी ट्रांसलूसेंट उहे हूंदा आहिनि जिन मां रोशनी कुझु मक़दार में लंघी वेंदी आहे पर कुझु मक़दार में लंघी न सघंदी आहे। ऐं ओपेक यानी गैर शफ़ाफ़ जिस्म उहे हूंदा आहिनि जिन मां रोशनी बिल्कुलु लंघी कोन सघंदी आहे। सो असां जिस्मनि जे 3 क़िस्मनि जी क्लासिफिकेशन कंदा आहियूं: ट्रांसपेरेंट, ट्रांसलूसेंट ऐं ओपेक। शफ़ाफ़, नीम शफ़ाफ़ ऐं गैर शफ़ाफ़। असांखे ख़बर आहे त रोशनी सिधी लीक में हलंदी आहे ऐं असां 5 दर्जे में इहो तजुर्बो करे ॾिसी चुका आहियूं त जेकॾहिं सिधी लीक में असां न रखंदासीं सुराख 3 कार्डन वारा त असांखे रोशनी नज़र कोन ईंदी ऐं असां साबित कयो हो त रोशनी सिधी लाइन में हलंदी आहे। असांखे ख़बर आहे त जॾहिं कंहिं ओपेक जिस्म ते यानी गैर शफ़ाफ़ जिस्म ते रोशनी पवंदी आहे त उनजो पाछो ठहंदो आहे। सो पाछो ठहण जो अमल दरअसल कीअं थींदो आहे, छो त असां ॾिसूं ख़बर त आहे असांखे पर असां दोहरायूं था। सम्झो त असां वटि हिकिड़ो सूफ़ आहे, उनजे हिकिड़े पासे रोशनीअ जो ज़रियो आहे यानी बल्ब ॿरियल आहे, ॿिए पासे पर्दो अथसि या भित अथसि। सो जॾहिं असां बल्ब ॿारींदासीं त रोशनी जा किरणा हिन जे ॿिन्ही पासे त निकिरी वेंदा सूफ़ जे, पर सूफ़ जे पुठियां वारे हिसे में कोन पहुचंदा ऐं जिते रोशनी जा किरणा कोन पहुचंदा उते असां वटि सूफ़ जो पाछो ठही पवंदो। सो पाछो उन महिल ठहंदो आहे, उन जाइ ते ठहंदो आहे जिते को बि ओपेक जिस्म रोशनीअ खे पहुचण खां रोकींदो आहे। ऐं पाछो बिल्कुलु उन शिकिल जो हूंदो आहे जहिड़ो असांजो ऑब्जेक्ट हूंदो आहे या जेका शइ जंहिंजो पाछो ठहे पियो थो, पर पाछो साइज़ में नंढो या वॾो थी सघे थो, डिघो बि थी सघे थो ऐं वेकिरो बि थी सघे थो। असांखे ख़बर आहे त जॾहिं कंहिं बि शइ ते सिज जी रोशनी जा किरणा पवनि था त उहे किरणा मोट खाई ऐं जेकॾहिं कंहिं दॿे में जंहिंमें सन्हो सुराख आहे उन मां गुज़रंदा त उन ते हिकिड़ो अक्स ठाहींदा। असां पिन होल कैमरा में या न सुराख जाइ ते असां लेंस लॻायो त कैमरा में असां अक्स ठाहे ॾिठो ऐं हिकिड़ो ई रियल अक्स ठहंदो आहे यानी ॾिसण में ईंदो आहे उहो अक्स असांखे। साॻी तरह जहिड़ी तरह कैमरा में या पिन होल कैमरा में अक्स ठहे थो, साॻी तरह अक्स असांजी अखि में बि ठहे थो। जेकॾहिं कंहिं वण जेको हिते असां वण ॾिठो उन ते रोशनी जा किरणा पवनि था त उहे किरणा मोट खाई असांजे अखि जे लेंस में अचनि था ऐं उन खां पोइ असांजी रेटिना ते यानी अखि जे परदे ते उन शइ जो उबतो अक्स ठहे थो। सो ही जेको पॉइंट्स आहिनि उहे हिते था थी वञनि ऐं ही पॉइंट्स हिते था ठही वञनि, हिते बि अक्स उबतो ठहियो ऐं असांजे अखि में बि अक्स उबतो थो ठहे। इहो असां अखि जे कम खे ॾिसंदे ॿिए बाब जे 3 सबक में पढ़ियो। ॿारो असां 3 बाब जे 4 सबक में रोशनाई तरकीब जे बारे में पढ़ियो यानी फोटोसिंथेसिस जे बारे में। असां ॾिठो त रोशनाई तरकीब जो अमल रुॻो रोशनी जी मदद सां थींदो आहे ऐं रोशनीअ जी तवानईअ सां ई असांजे ॿूटनि जे पननि में इहो अमल थींदो आहे रोशनाई तरकीब वारो ऐं उन सां ई असां वटि खाधो ठहंदो आहे ऐं ऑक्सीजन ख़ारिज थींदी आहे। असां 8 बाब जे 5 सबक में जॾहिं तवानई जा ज़रिया बि पढ़िया तॾहिं असां पढ़ियो त रोशनी तवानई जो हिकिड़ो क़िस्म आहे जेको इंसान लाइ तमामु अहम आहे। असां रोशनीअ जी तारीख़ पढ़ी त रोशनी कीअं डेवलप थी ऐं कीअं इंसान शुरू में रुॻो सिज जी रोशनीअ ते भाड़ींदो हो, पर हाणे असां मुख़्तलिफ़ क़िस्म जा बल्ब ठाहे पंहिंजे लाइ रातियुनि खे रोशन करे सघूं था। वारो मूंखे उमेद आहे त रोशनीअ जे बारे में इहा मालूमात तव्हां वटि अॻु में ई हुई ऐं हाणे ताज़ी थी वई ऐं तव्हांखे सभु कुझु यादि अची वियो त रोशनीअ जे बारे में असां छा छा पढ़ियो। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, ॿियनि बाबनि खां असां रोशनी जे बारे में वधीक तफ़सील पढ़ंदासीं ऐं रोशनीअ खे वधीक सम्झण जी कोशिशि कंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।